तो खेसारी भैया ने एक बहुत बड़ा रिकॉर्ड बनावले बानी। कौन सा रिकॉर्ड बनावले बा चलो जाना तानी। हमार चैनल पे पहली बार आयल बानी रहुआ लोग तो हमार चैनल के सब्सक्राइब कर लीजा और भोजपुरी के हर खबर सबसे पहले अब आवेला हमार चैनल पे तो सब्सक्राइब कर ली। खेसारी भैया के बहुत बड़ा अपडेट जाने खातिर हम सबसे पहले बतावल चाहतानी कि आज हमार चैनल पे 2000 सब्सक्राइब हो गई। तो यही खुशी में आप लोग को थैंक यू और धन्यवाद बोलना चाहतानी कि इसी तरह हम अपना भाई के सपोर्ट करी जा। और चल खेसारी भैया के कौन सॉन्ग बहुत बड़ा रिकॉर्ड बनावले बा चला जानत बानी। और खेल चाहतानी कि खेसारी भैया के जो सॉन्ग आइल बा वेश भोजपुरी से, जिस सॉन्ग का नाम बा बत्ती कट गइल बा, उस सॉन्ग ने आज 100 मिलियन पार कर गइल बा। और आप लोग सुनना चाहतानी जाई वेश भोजपुरी पे सर्च करी और सुनी जा। और कैसा लगा हमारा वीडियो तो कमेंट करके बताई जा। और फिर मिलब अगले वीडियो में कोई खेसारी भैया के अपडेट लेके। जय हिंद जय भारत।